Land use and land cover in Nepal. Overview. Nepal land use and land cover is diverse due to topography, climate and socio-economic factor. Change over time are driven by urbanization, agriculture expansion, forest conservation. Forest area trend चाहिँ increase 41.71% 2019, 43.38% 2022 and plus 1.67 and त्यसै गरी बिल्डअपहरू क्रोपल्यान्ड बिल्डअप चाहिँ 0.53 देखि 3.25 2.77 इन्क्रिज क्रोपल्यान्ड 24.34 22.59 1.75 रिड्युस ग्रासल्यान्ड 13.27 14.71 1.44 प्लस अदर वुडल्यान्ड 3.62 देखि 2.70 माइनस 0.92 स्नो 3.91 देखि 2.32 चाहिँ रिड्युस भन्छ वाटर बडिज 0.49 देखि 0.41 0.08% रिड्युस ग्लेसियर 3.04 देखि 3.06 0.02 इन्क्रिज बेरक 5.63 5.24 0.39 बेरक इन्क्रिज एन्ड बेर सोइल 0.03 र 0.01 माइनस 0.02 रिड्युस एन्ड रिभर बेड चाहिँ 1.11 होइन र 0.07 छ भनेपछि माइनस 0.34 भएको छ। त्यसपछि प्रोभिन्स वाइज फरेस्ट एन्ड अदर वुडल्यान्ड चेन्ज प्रोभिन्स वाइज चाहिँ हेर्ने भने कोसीमा है लार्जेस्ट फरेस्ट एरिया इन्क्रिज इन बोथ फरेस्ट एन्ड अदर वुड भएको लार्जेस्ट फरेस्ट एरिया चाहिँ यहाँ त्यसपछि 1,17,440 हेक्टर 2019 में अदर वुडल्यान्ड 1,21,458 हेक्टर 22 में त्यसै गरी लुम्बिनी अब चाहिँ फरेस्ट एरिया इन्क्रिज नोटेबल फरेस्ट गेन सुदूरपश्चिम फरेस्ट गेन अब्जर्भ कर्णाली स्लाइटली डिक्लाइन मधेस लोएस्ट फरेस्ट एन्ड अदर बागमती सिग्निफिकेन्ट वुडेड एरिया मोडरेट फरेस्ट सेयर रिजनल ट्रेन्ड 2019 देखि 2022 तराईमा फरेस्ट कभर र अदर वुडल्यान्ड चाहिँ फरेस्ट कभर तराई सियोलिक मिड माउन्टेन हाई माउन्टेन हाई हिमाल चाहिँ सबैमा इन्क्रिज भएको छ डिक्रिज चाहिँ हाई माउन्टेन एन्ड हाई हिमालमा डिक्रिज त्यसपछि अदर वुडल्यान्ड चाहिँ तराई र सियोलिकमा इन्क्रिज र मिड माउन्टेन हाई हिमालमा डिक्रिज land use land cover category forest tropical subtropical temperate timber production and TFP conservation community forest protected area and agricultural trace field flat tarai major livelihood crops rice maize wheat urban and settlement area town village cities residential commercial industrial urbanization expanding and water bodies river lake pond irrigation hydropowers and fishery drinking water grassland and rangeland हेर्ने भने Himalayan pasture livestock grazing and ag sheep goat pastoral livelihood
कन्जर्भेसन एरिया नेसनल पार्क हेर्ने भने प्रोटेक्टेड फरेस्ट एन्ड वाइल्ड लाइफ रिजर्भ एन्ड बायोडाइभर्सिटी कन्जर्भेसन रिस्ट्रिक्ट ह्युमन एक्टिभिटी एन्ड इको टुरिज्म हेर्ने भने हिस्टोरिकल फरेस्ट म्यानेजमेन्ट फरेस्ट एन्ड वुडल्यान्ड ट्रेन्ड 1978मा चाहिँ 42.7, 84मा 35.9, मिड 1980मा 42.2, 94मा 39.6, 95मा 38.3 र 2010-14मा 44.74 र 2022 एनएलसिएमएसमा 45.31 र 2024 प्रोजेक्सन 46.08. Overall forest and woodland area recovery over the last 2 decades. Okay, and यहाँ फरेस्ट हेरौँ अरूभन्दा पनि विभिन्न नेपाल ल्यान्ड कभर स्ट्याटिक बिट्विन 2019 र 22को कुराहरू फरेस्टको कुराहरू हेरौँ। 2000मा चाहिँ 5, 9, 15, 51, 8, 15मा चाहिँ 2000मा चाहिँ फरेस्ट चाहिँ नेपालको 39.99 थियो भने चाहिँ 2019मा 61, 66, 66, 41.69 भयो 19मा 2019मा 41.69। त्यसपछि 2022मा चाहिँ 6, 63, 34, 1 भयो 43.38, 39.99, 41.69 र 43.38। त्यसपछि गएर ल्यान्ड कभर एट प्रोभिन्स लेभलमा ल्यान्ड कभर हेरौँ है। प्रोभिन्समा चाहिँ सबैभन्दा फरेस्ट चाहिँ 2019मा चाहिँ प्रोभिन्समा सबैभन्दा बढी चाहिँ बागमतीमा है 18.90%, सेकेन्डमा कोशी, बाकोसुलु कगम है। बागमती 18.90, कोशी 18.78, त्यसपछि सुदूरपश्चिम 16.05, लुम्बिनी 16.02, कर्णाली 13.69, त्यसपछि गण्डकी 12.82, मधेस 3.75। त्यसपछि गएर 2019मा अदर वुडल्यान्ड चाहिँ सबैभन्दा बढी भएको चाहिँ गण्डकीमा रहेछ है त। अदर वुडल्यान्ड सबैभन्दा बढी गण्डकीमा र 22.19 भयो र सबैभन्दा कम चाहिँ मधेसमा, सबैभन्दा कम वन मधेसमै छ 2.13 अदर वुडल्यान्ड र 3.75 वन छ 2019मा। त्यसपछि दोस्रो चाहिँ कोशीमा रहेछ हैन, तेस्रो चाहिँ कर्णालीमा छ हैन, चौथो लुम्बिनीमा। त्यसपछि 2019को कुरा गरिसकेपछि टोटल चाहिँ फरेस्ट र वन र अदर वुडल्यान्ड चाहिँ सबभन्दा बढी कहाँ छ भन्दाखेरि सबभन्दा बढी चाहिँ
बागमतीमा सबभन्दा बढी कोशीमा, त्यसपछि बागमतीमा, त्यसपछि लुम्बिनी सुदूरपश्चिम, अनि कर्णाली, गण्डकी र मधेस। सबैभन्दा कम वन मधेसमा 3.62% र सबैभन्दा बढी चाहिँ कहाँ त कोशीमा 19.02% 2019को कुरा हो। र 2022मा चाहिँ सबैभन्दा बढी वन चाहिँ कोशीमा र सबैभन्दा कम चाहिँ मधेसमा 18.77 2022मा र 3.82 2022मा मधेसमा, कोशीमा 18.77, त्यसपछि गएर बागमतीमा 18.54, गण्डकीमा 12.49, लुम्बिनी 16.40, त्यसपछि सुदूरपश्चिम 16.08, कर्णाली 13.35, त्यसपछि 2022मा ओदर वुडल्यान्ड सबैभन्दा बढी चाहिँ कोशीमा 26.42, सबभन्दा कम मधेसमा 1.21, 12.22 बागमती, 20.27 गण्डकी, त्यसपछि 11.10 लुम्बिनी, त्यसपछि गएर 18.95 कर्णाली, 9.84 सुदूरपश्चिम। टोटल चाहिँ सबैभन्दा बढी चाहिँ 2022मा हेर्ने भने सबैभन्दा बढी चाहिँ कोशीमा 19.25, त्यसपछि सबैभन्दा कम मधेस 3.69, त्यसपछि दोस्रोमा 18.12 बागमती, 13.48 गण्डकी, 16.05 लुम्बिनी, 13.72 कर्णाली, 15.66 सुदूरपश्चिम। ओके, ल्यान्ड कभर इन डिफरेन्ट फिजियोग्राफिक रिजन। होइन, वाटर बडी है, सबैभन्दा बढी वाटर बडी चाहिँ कहाँ छ त? तराईमा भने सबैभन्दा कम वाटर बडी हाई माउन्टेनमा, सबैभन्दा ग्लेसियर नभएको चाहिँ तराई चुरे मधेसमा भयो, मिडल माउन्टेनमा, हाई माउन्टेनमा 114 भयो, हाई हिमालमा बढी भयो। स्नो पनि त्यही नै हो। फरेस्ट जङ्गल हेर्ने हो भने भनेपछि सबभन्दा बढी मिडल माउन्टेनमा 27.68, 27.69, र सबैभन्दा कम चाहिँ मिडल माउन्टेनमा बढी जङ्गल छ, र सबैभन्दा कम चाहिँ तराई। रिभर बेड चाहिँ सबैभन्दा बढी तराईमा 42.1, सबभन्दा कम हाई माउन्टेनमा 13.15।
बिल्ट अप सबभन्दा बढी तराईमा, सबभन्दा बढी चाहिँ मिडल माउन्टेनमा र सबभन्दा कम हाई हिमालमा। क्रोपल्यान्ड सबभन्दा बढी तराईमा, सबभन्दा कम हाई हिमालमा। बियर सोइल सबभन्दा बढी हाई हिमालमा र सबभन्दा 1368, सबभन्दा कम चाहिँ 42 हाई माउन्टेनमा। बेयर रक सबभन्दा बढी, त्यसपछि ग्रासल्यान्ड सबभन्दा बढी चाहिँ हाई हिमालमा र सबभन्दा कम चाहिँ तराईमा। 5, 55, 26, 7। त्यसपछि अदर वुडल्यान्ड सबभन्दा बढी 31, 1 हाई माउन्टेनमा, सबभन्दा कम चाहिँ हाई हिमालमा। सबै सबभन्दा बढी कुनमा छ? 2, 1, 4, 3 मिडल माउन्टेनमा र सबभन्दा कम चाहिँ तराईमा। त्यसपछि गएर फरेस्ट कभर फाउन्ड बाई डिफरेन्ट एसेसमेन्ट है, डिफरेन्ट एसेसमेन्ट अनुसार फरेस्टहरू। LRMP 78 को अनुसार चाहिँ फरेस्ट अदर वुडल्यान्ड र टोटल 38, 4.7 करिब 42.7। त्यसपछि NRSC 35.9 र 35.9। मास्टर प्लान 1985 37.4 र 4.8 42.2। NFI 29 10.6 र 39.6। DOS 38.3 38.6। FRA 10-14 40.39 4.38 र 44.74। NLCMS 41.69 र 3.62 45.31। NLCMS 2020-22 FRTC 24 43.38 फरेस्ट 2.77 अदरवुड गरी 46.8। 14, 15, 29, 19, 23 है। बिलो 1000 बिलो 500 ट्रपिकल तराई। ट्रपिकल भने 1000सम्म तराई। बिलो 500 शिवालिक 500 1000। मिडिल माउन्टेन महाभारतमा चाहिँ 1000। महाभारतमा अर्थात् मिडिल माउन्टेनमा सब ट्रोपिकल र टेम्परेट पर्छ 1000 देखि 3000सम्म है। हाई माउन्टेनमा चाहिँ सब अल्पाइन र अल्पाइन पर्छ 3000 देखि 5000सम्म। हाई हिमाल एबो 5000। निबल टुन्ड्रा र आर्कटिक भयो। प्रोभिन्स वाइज फरेस्ट कभर हेर्ने हो भने पर्सेन्टेज कभर है फरेस्ट टोटल एरिया अफ द प्रोभिन्स को चाहिँ हेर्ने हो भने कोशी सबभन्दा बढी चाहिँ
सबैभन्दा बढी बागमतीमा वन छ 58.62 होइन। सबैभन्दा कम चाहिँ मधेसमा छ 25.86। सबैभन्दा बढी बागमती र 58.62 र त्यसपछि बागमतीपछि लुम्बिनीमा वन छ होइन 54.66। लुम्बिनीपछि कोसीमा छ 46.23। त्यसपछि सुदूरपश्चिममा छ 51.33। त्यसपछि गण्डकीमा छ 37.98। त्यसपछि कर्णालीमा छ 27.93। त्यसपछि टोटल फरेस्ट अफ द कन्ट्री हेर्ने भने सबैभन्दा बढी छ कोसीमा 18.77 र सबैभन्दा कम छ 3.87। बागमतीमा 18.54, गण्डकीमा 12.49, लुम्बिनीमा 16.40, कर्णालीमा 13.35, सुदूरपश्चिममा 16.08 है। त्यसपछि गएर कोसीमा गभर्मेन्ट विथआउट फरेस्ट एरिया चाहिँ 106 वटा है। गभर्मेन्ट छ विथआउट के त फरेस्ट एरिया। कोसीमा 13 वटा र मधेसमा 84 वटा, अन्त कहीँ छैन। लास्टमा छ लुम्बिनीमा 9 वटा। कोसी, मधेस, लुम्बिनी। त्यसपछि गएर फरेस्ट एरिया इन प्रोटेक्टेड एरिया इनसाइड प्रोटेक्टेड एरिया 1.03 होइन मिलियन हेक्टर 17.32 र आउटसाइड प्रोटेक्टेड एरिया चाहिँ 4.93 मिलियन हेक्टर 82.68। अब बफर हेर्ने भने बफर जोन 0.24 मिलियन हेक्टर, कोर एरिया 0.79 मिलियन हेक्टर। हाइजेस्ट फरेस्ट एरिया इनसाइड कोर एरिया हाई हिमालयन हाई माउन्टेन चाहिँ 57.95। लोयर फरेस्ट एरिया इनसाइड कोर चाहिँ मिडल माउन्टेन 2.10 एन्ड क्यान सी विभिन्न नेसनल पार्कको 34.30, वाइल्ड लाइफ 0.51, हन्टिङ 3.85, कन्जर्भेसन 40.82, बफर 16.52। यस्तै गर्दै नेपालको 8.02, वाइल्ड लाइफ 0.12, हन्टिङ 0.9, 10.48, 3.8 गरी 23 कति त 23.37। ओके। भेजिटेसन एन्ड फरेस्ट टाइप अफ नेपाल, भेजिटेसन एन्ड फरेस्ट टाइप। ओके। फ्लोरिस आउट अफ डोर, इकोलोजिकल डिफिनेसन एन्ड इकोलोजिकल सिस्टम डोमिनेटेड बाई ट्री एरिया 0.5 भन्दा बढी, ट्री क्यानोपी कभर 10 भन्दा बढी, नट प्राइमरीली एग्रिकल्चर अर अर्बन ल्यान्ड। फरेस्ट चाहिँ 5 मिटर एटमेट्रिटी भन्दा बढी र 10% भन्दा बढी चाहिँ के हुनु पर्यो, यसको चाहिँ हुनु पर्यो है। अदर वुडल्यान्ड 10
ट्री चाहिँ 10 मिटरभन्दा बढी त्यसपछि 5 देखि 10 मिटर 10% अर्थात् 10भन्दा बढी भेजिटेसन एसेसमेन्ट एक्सटेन्सन 72 मा 35 2 सब टाइप्स एन्ड डोमरेज 76 काशी जाँदा 77 डोमरेज होइन। त्यसपछि गएर बिपिपी फिज 118 र 112 भेजिटेसन ज्याक्सन पिआर 24 टिआइएससी 2002 35 फरेस्ट टाइप विथ सब टाइप अफ सुम डिएफआरएस 2015 70 फरेस्ट टाइप and Nepal has a highly diverse flora due to altitudinal and climatic variation. Major forest vegetation type of Nepal tropical कम सोरिया एकासिया क्याटेचु डलबर्गिया टर्मिनले एनोजिन साउथर्न लोलैंड एलोंग रिवर एंड फॉरेस्ट पुटेल सब ट्रोपिकल ब्रोडलिफ चाहिँ सीमा क्यास्टा नॉर्थवेस्ट इंडिका सेड्रस एल्वेजिया एल्नस माइसिलिया चाम्पाका बम्बेक साइबा सेंट्रल एंड ईस्टर्न हिल रिवरन एंड मोइस्ट एरिया सब ट्रोपिकल पाइन फरेस्ट 1000 देखि 2200 पाइनस रक्स बर्गाई साउथ फेसिंग स्लोप्स of mid hill and Siwalik hill central and western Nepal low temperate broadleaf forest चाहिँ ईस्ट 1700 देखि 2400 वेस्ट मोस्ट 2000 देखि 2700 एल्लस निटिजा क्यास्टोनोफिस स्ट्रिक्स लिथोकार्पस पैचिफाइला कर्कस स्पीसीज मिड हिल रिवर बैंक एंड स्लोप लोयर टेम्परेट हेर्ने भने लोयर टेम्परेट मिक्स ब्रोडली फरेस्ट 17-22 and Lauraceae family prominent northwest facing slope of middle upper temperate broadleaf forest हेर्ने भने 22 देखि 3000 कर्कस सेमीको फार्केफोलिया south facing slope central and eastern Nepal absent and very wet area and upper temperate mixed broadleaf forest 2500 देखि 3000 across rhododendron esculus and juglans central and eastern Nepal mostly northwest facing esculus juglans mostly in west temperate coniferous forest 2000 देखि 3000 and Pinus wallicina cedar देवदारा कुब्रिसर टुरुलसा सुगाडुमसा एबिस विन्डर पाइसिस मिथियाना जुनिपेरस इंडिका western and central Nepal temperate zone Pinus wallicina up to 36 meter Larix himalika and Gryphthena in Langtang and East Himalayas and subalpine हेर्ने भने 3000 देखि 4100 एबिस स्पेक्टर एबिस बेटुलर रोडो मोइस सबअल्पाइन साइड सेंट्रल एंड ईस्टर्न अल्पाइन स्क्रब मिडो खर्क 4100 अझै जुनिपेरस रिकर्वा इंडिका कुमुनिस रोडोडेंड्रम एंथोपोकम लिपोडोड्रम इपिडेरा गिराडेना तिब्बतियाना कारागाना पर्सिकुलर लोनिसेरा स्पाइनोसा रोसा सिरेसिया सोफिया मुक्रोप्टिना inner valley of high Himal grazing during summer perpetual snow bound नसैभन्दा माथि
Moses and Lichens survival separately up to 61 meter. Additional alpine meadow खर्क होइन usually summer grazing by yak sheep goat perpetual snow above 5200 meter vegetation survive limit Moses and Lichens record up to 61 meter beyond 6000 meter Arctic nival and non-vascular plants survive key highlight of for exam हेर्ने भने नेपाल फरेस्ट टाइप अल्टिट्युडनल जोनेसन फ्रम ट्रपिकल 1000 भन्दा कम अल्पाइन 4100 भन्दा बढी डोमिनेन्ट ट्री स्पिसिस क्यान इन्डिकेट फरेस्ट टाइप ट्रपिकल एन्ड सबट्रपिकल फरेस्ट मेनली लो ल्यान्ड एन्ड हाई रिभरियन एरिया टेम्परेट फरेस्ट मिड टु हाई हिल स्पिसिस इन्क्लुड कर्कस फाइनस सेट्रस subalpine and alpine avis betula rotozoni are खर्क meadow alpine plant adapted to extreme cold grazing and snow cover understanding of ecosystem of Nepal ecosystem structural and functional unit of the biosphere where living organisms interact with each other and their physical environment origin of the concept first proposed by A.G. Tanseli 1935 English ecologist Eugene P. Odom developed the holistic concept of ecosystem. Eugene P. Odom, known as the father of ecosystem. Forest ecosystem. A forest ecosystem defined is a functional unit comprising abiotic and biotic component soil, water, climate, nutrient. Biotic tree, shrub, herb, animal, bird, insect and comprising character large and complex ecological system, high species diversity due to multiple interaction unit and provide ecosystems service such as timber, fuel load, further climate reduction and biodiversity conservation and component of an ecosystem हेर्ने भने biotic abiotic interaction abiotic interaction living component plant animal microhumus abiotic non-living component soil water air temperature sunlight nutrient interaction biotic and abiotic component interact to form a self-sustaining unit and important of ecosystem biodiversity conservation environmental service and human benefit sustainability biodiversity conservation support multiple species and genetic diversity environmental service climate regulation carbon sequestration oxygen production human benefit provide timber fodder fuel load medicine plant and recreational resources sustainability maintain ecological balance and soil fertility and ecosystem in Nepal has a wide range of ecosystem due to altitudinal and climate variation Tarai hill Himal aquatic ecosystem Tarai tropical and subtropical moist deciduous forest grassland wetland hill subtropical temperate mixed broadleaf forest pine forest high himal temperate to alpine conifer forest subalpine and forest alpine meadow and scrubs and aquatic ecosystem river lake pond wetland and key insight हेर्ने भने each ecosystems in Nepal is a dynamic interconnected system vital for biodiversity livelihood and ecological stability and you can see physiographic zone र नम्बर पर्सेन्टेज 38 53 14 12 1 यो 118 32.2 44
32.2, 44.9, 11.9, 10.2, 0.8 भयो। अब हाई हिमालयन हाई माउन्टेनमा सर्थीस फरेस्ट एक ग्लेसियर स्नो रक्स, मिडिल माउन्टेनमा 52 फरेस्ट एक कल्टिभेसन, शिवालिक 13 फरेस्ट एक कल्टिभेसन, तराई 10 फरेस्ट 2 कल्टिभेसन, वाटर बडी फाउन्ड in all zone except Shialik. Okay, and can see forest ecosystem type है ecosystem टाइपहरू फरेस्ट, एग्रिकल्चर, वेटल्यान्ड, ग्रास, रेन्ज, माउन्टेन, अल्पाइन। तराई, शिवालिक अब जोनहरू है। तराई, शिवालिक, चुरे, मिड हिल, हाई माउन्टेन, हाई हिमाल। फरेस्ट इकोसिस्टम साल फरेस्ट तराई, शिवालिक एस्ट्रोनोपिस, रोडेन्ड्रम। प्रोभिजनिङमा टिम्बर, फायरवुड, फडर, एन्ट्यापी, रेगुलेटिङ कार्बन सिक्वेस्ट्रेसन, वाटरसेड एन्ड क्लाइमेट रेगुलेसन, सपोर्टिङ वाइल्ड लाइफ ह्याबिटाट, न्युट्रिएन्ट साइक्लिङ, कल्चरलमा स्कार्ड ग्रोभ, इको टुरिज्म। एग्रिकल्चर एन्ड एग्रो इकोसिस्टम राइस, व्हीट, maize, potato, barley. Provisioning food, livestock product, regulating soil fertility and agro biodiversity, supporting pollination, seed dispersal, cultural traditional farming practice and landscapes. Wetland, Kosi, Tapu, Godagodi, Rara, Gosaikont. Provisioning fish, real water, regulating food control, groundwater recharge, purification, and supporting migration bird habitat र कल्चरलमा चाहिँ रिलिजियस भ्यालु एन्ड इकोटुरिज्म। ग्रासल्यान्ड एन्ड रेन्ज इकोसिस्टम खप्तट, सुक्लाफाटा, मुस्ताङ, डोल्पा पासर। प्रोभिजनिङ ग्रेजिङ, मेडिसिनल प्लान्ट, regulating soil conservation, watershed management, supporting wildlife habitat, swamp deer, wildlife, cultural pasture, livestock ecosystem, and mountain alpine ecosystem. Sagarmatha National Park, Annapurna, Sepoksondo. Provisioning freshwater, medicinal herbs, Yarsaguma, Jatamasi. Regulating glacier water regulation, carbon storage, supporting alpine biodiversity, cultural mountaineering, spiritual significance. And अब तराई जोनमा हेर्ने भने 60 देखि 30 अल्टिट्युड, सब ट्रोपिकल हट ह्युमिड, राइस, व्हीट, सुगर केन, माइज, भेजिटेबल ओइल सीड, झापा, मोरङ, रूपन्देही, कर्णाली, कैलाली। रिसोर्स बेस अपडेट हेर्ने भने क्लाइमेट स्मार्ट राइस भेराइटिज, इन्ट्रोडक्ट सुखा धान, हार्डीनाथ, हाई मेकानाइजेसन एडप्टेसन, MOALAD 2022, एन्ड शिवालिक चुरे 3300 देखि 1000 होइन। सब ट्रोपिकल फ्रेजाइल सोइल एन्ड मेजर क्रप फार्मिङ सिस्टम मेज होइन। रिसर्च बेस अपडेट, सोइल इरोजन, मेजर रिभर इस्यु, एग्रोफोरेस्ट्रीको स्मोट फार्मिङ स्मोट होइन। विभिन्न खालको क्षेत्रमा
General concept of agroecological zone. Agroecological zone land unit भनेको land unit defined by a combination of climate. एउटा land unit हो defined by a combination of climate, soil, altitude, climately, soil, altitude, topography, vegetation, and land use suitability. Purpose help in assigning crop potential, land productivity, and sustainable agriculture planning. In Nepal, altitudinal variation 60देखि 8,848 मिटर create high diverse agroecological zone and with different climate, crop, and farming system. Factor affecting agroecological zone हेर्ने भने climate, temperate, rainfall, and seasonality, and it determine crop suitability and planting. Harvesting period चाहिँ soil texture, fertility, pH, and drainage effect crop growth and productivity. त्यसपछि गएर topography, elevation, slopes, and aspect influence water availability and farming method. Trace farming, vegetation and land cover हेर्ने भने natural vegetation indicate suitable agricultural practice. Water resource availability from rainfall, river, lake, and groundwater. Biodiversity, presence of specific plant, animal species may favor agrobiodiversity and agroforestry. Culture or socio-economic factor, tradition, community practice, and local economic influence crop choice and farming system. And land use planning को कुरा गर्दा guide optimal use of land to minimize environmental impact and maximize productivity. Crop selection and rotation मा चाहिँ help decide suitable crop and rotation pattern for soil fertility. Suitable practice promote environmentally suitable, productive, and climate adaptive farming. Agroecological zone of Nepal हेर्ने भने तराई रिजन 600 देखि 300 मिटर सब ट्रोपिकल, हाई रिजन 300 देखि 2000 सब ट्रोपिकल टु टेम्परेट, माउन्टेन रिजन 2000 देखि 4000 अल्पाइन, इनर तराई भ्याली 300 देखि 600 मिटर ट्रान्जिसनल, हाई अल्टिट्युड रेन्ज 4000 भन्दा माथि टुन्ड्रा पोलार. अब तराई 360 देखि 300 मिटर सब ट्रोपिकल, फ्ल्याट प्लेन, फर्टाइल, एलुभियल सोइल एन्ड गुड इरिगेसन. ओके. राइस, व्हिट, मेज, मेजर क्रप राइस, व्हिट, मेज, सुगर केन, जुट, मस्टर्ड, ट्रपिकल फ्रुट, मैंगो, बनाना, पपाया, सिट्रस. हाई रिजन 3000 देखि 300 देखि 2000 मिटर सब ट्रपिकल टु टेम्परेट, ट्रेसेस, स्लोप, मोडरेट रेनफॉल, सोइल इरोजन चैलेंज. मेज, मिलेट, बार्ली, व्हीट, पोटैटो, वेजिटेबल्स, टी, कॉफी, लाइवस्टॉक. माउंटेन रिजन 2000 देखि 4000 मिटर अल्पाइन, रक ट्रेन, कोल्ड क्लाइमेट, सर्ट ग्रोइंग सीजन. पोटैटो, बार्ली, बक व्हीट, एप्पल, एप्रिकॉट, walnut, livestock grazing. And इनर तराई भ्याली 3000 देखि 6000 मिटर ट्रान्जिसनल, moderately flat, moderate climate, rice, wheat, maize, millet, vegetables, fruit irrigated from river and streams. High altitude region मा चाहिँ 4000 भन्दा माथि चाहिँ टुन्ड्रा पोलार, extremely harsh, freezing, minimal vegetations. Barley, potato, hardy vegetable, nomadic, yak and goat herring. Hardening. Insight, agroecological zone allow region specific planning, optimizing
agricultural productivity while conserving resources, ergonomic in forestry, applied science ergonomy, applied science designing task, tools, and work environment for worker efficiency, health, and safety. Principle: fit the job to the worker. Fit the job to the worker, not the worker to the job. Forest work hazard, tree felling, bucking, swing, log transport, stacking, and lodging, unloading, considered high risk occupation in many countries and Europe fourth and America second. Objective of ergonomy से भने reduce injury, illness and accident, and improve work method and technology, provide health and safety data for machinery use, optimize storage handling and workplace design. Key safety measure: PPE, helmet, gloves, safety boot, eye and ear protection, high visibility clothes, training tools, machinery, hazard recognition, emergency response, safe work procedure, proper filling, working, sky trail, machinery maintenance, and ergonomic work design हेर्ने भने reduce repetitive strain, use mechanical aids, and health monitoring हेर्ने भने regular check of rest, break, fatigue management, and risk assessment, identify hazard, implement control measure होइन. इमर्जेन्सी preparedness हेर्ने भने फर्स्ट एड किट, ट्रेन्ड पर्सनल, एन्ड फरेस्ट बेस्ड इन्टरप्राइज भनेको businesses that rely on forest resources for product or services, including timber, non-timber forest product and forest services. Identification of potential resource assessment, timber, bamboo, medicinal plant assessment, regeneration potential, market analysis, local, national, international demand, price competition, community need and skill, assess local capacity and interest, regulatory environment हेर्ने भने forest policy, license, trade, regulation and environmental impact हेर्ने भने ensure sustainability and minimize ecological risks, and prioritization of FPE हेर्ने भने economic viability, profitability and market potential, sustainability, non-degrading harvesting practice, social impact, employment and community benefit, capacity, skill, infrastructure and financial availability, value addition, potential for processing and increasing product value. Okay, and value chain of forest product, value chain हेर्ने भने ल हेरौँ. स्टेज एन्ड एक्टिभिटी, रिसोर्स म्यानेजमेन्ट एन्ड हार्भेस्टिङ. पहिलो कुरा रिसोर्सलाई म्यानेजमेन्ट गर्नु पऱ्यो र त्यसको हार्भेस्टिङ गर्नु पऱ्यो. कलेक्सन एन्ड प्राइमरी प्रोसेस गर्नु पऱ्यो, त्यसलाई ट्रान्सपोर्टेसन एन्ड स्टोरेज गर्नु पऱ्यो. सेकेन्डरी प्रोसेसिङ गर्नु पऱ्यो. त्यसपछि मार्केटिङ एन्ड सेल गर्नु पऱ्यो. कन्जम्सन एन्ड फिडब्याक आउनु पऱ्यो. रिसोर्स म्यानेजमेन्ट एन्ड हार्भेस्टिङमा सस्टेनेबल टिम्बर, एन्टी हार्भेस्टिङ, reduce impact logging, collection of primary processing, cleaning, storage, dry, basic processing, transportation and storage, moving product to depot, maintaining quality, secondary processing, manufacturing, fishing or semi-fishing, good, furniture and papers, and we can see marketing and sales हेर्ने भने packing, branding, identifying buyer and selling locally,
एक्सपर्ट एन्ड कन्जम्सन एन्ड फिडब्याक हेर्ने भने एन्ड युजर्स कन्जम्सन फिडब्याक फर प्रोडक्सन इम्पोर्टेन्सको कुराहरू प्रोपर एप फरेस्ट बेस्ड इन्टरप्राइज प्लानिङ इन्हान्स इकोनोमिक growth, sustainable forest use, and community livelihood. Okay, best of luck.